अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं HRJDO न्यूज़ और मैं हूं वज़ीर उन्नर। खबर शामिल करते हैं अयाज शाह की चोटियारू डैम की सैलाब की तबाहकारियां। ODUC शाह सिकंदराबाद तलका जिला सागड़ वहां की आवाम ने HRJDO न्यूज़ से बात करते हुए कहा कि सैलाब की वजह से बच्चे स्कूल नहीं जा सकते, बीमार अस्पताल नहीं जा सकते, लाइट का निजाम बिल्कुल नहीं, ट्यूबवेल सालों से बंद पड़े हैं, लोग फाका कशी पर मजबूर, जानवर भूख मर रहे हैं, हजारों एकड़ जमीन तबाह, पीने का पानी खराब होने की वजह से गैस्ट्रो, शुगर, ब्लड प्रेशर, काला पीलिया और खतरनाक बीमारियों की वजह से लोग और जानवर मर रहे हैं। नुमाइंदे सिर्फ इलेक्शन के टाइम पर जाहिर होते हैं। उनका मुतालबा है कि जल्द से जल्द सैलाब खत्म किया जाए ताकि कई जिंदगियां सुकून का सांस ले सके। रहीम बाबा हिते हालत इहा आहे जो हितां खां को ॿार स्कूल नथो वञी सघे ऐं हिते एॾा हालात ख़राब आहिनि। जेकॾहिं को मसइलो थो थिए, को माण्हू बीमार थो थिए, को परेशान हाल आहे त एतिरो पाणी आहे जो चेल खां मथे पाणी आहे। हाणे जेकॾहिं माण्हू को अस्पताल ॾांहुं वञे या को ॿार स्कूल वञे त ॿार स्कूल नंढा नंढा असां हितां खां कीअं मोकिलियूं। ऐं हिते वस वारा जेके आहिनि ऐं सिंध हुकूमत जो त बिल्कुलु हिन ख़्याल ई कोन्हे को। एतिरो डैम जी बजट अचे थी, उहा बजट सॼी खायो था वञनि। असांजो चवणु आहे त 18 करोड़ बाबड़ा खे ॾिना विया आहिनि ऑफिसनि तरफ़ां। उन्हनि अॼु तक बिजली विछाई न कई आहे। थंभा ईअं लॻा पिया आहिनि ऐं रुॻो पंप ऐं स्टेशनूं ईअं पियूं आहिनि। 100 टुवेल आहे, उनजी बिजली मंज़ूर थियल, उनखे उनजी गैस बि थियल आहे ऐं उन्हनि ऑफिसनि तरफ़ां उनखे पैसा बि ॾिनल आहिनि। उहा तारुनि जी विछाई छो नथी कई वञे ऐं असांजे मुल्क खे छो नथो बचायो वञे। ट्यूबवेल मुकमल थियल आहिनि, साईं ट्यूबवेलनि जो रुॻो कोठड़ियूं ठाहे उन्हनि खे पंप वठल आहे पूरे विया आहिनि। उनखे बि जहिड़ो कि 5 साल थी विया आहिनि, मुकमल ना आहिनि, मतलब मुकमल न को दबा आहिनि। मज़ीद खबरों और अपडेट के लिए देखते रहिए HRJDO न्यूज़।